हेलो गाइस, वेलकम टू माय चैनल। आरो बैकग्राउंड में नॉइस रो रहा मैच इग्नोर पिया अगो कितन रा ओकरा आया छ के कितन सोल गए थे छ के वीडियो ता हम नहीं रिकॉर्डिंग पे हम नहीं ओके गागो प्रमे गो अमा ट्रेंडिंग मांगो मॉक मा छ के या चाहते या छपरी छपरी छव फेसबुक खोले के छपरी छपरी करा रे ना छपरी बोले वीडियो लु पही रे या कंट्रोवर्सी शुरू फ्रॉम रे गा किदो या ते कोनो व्यूज ले ली इदे ले के ले तो छ के गा प्रो चाहते लो छपरी छपरी एम पे करा आयो यस रो लाइव यस रो शा ख्याच प्रोली सर नाथ चम हो सर एज जाए जो हे कौ चा कौ निर्वे ग्राय खाओ ब्रम एमन ये छपरी होले इजन जाए ख्याच प्रोली इजन जाए इजन जाए लाइफ में जतखन एकटा किक मरा ततखन सर मसुद्राय नाले रे तो ये सर प्रब अप याबो पूरा वेस्ट ऑफ टाइम करालो चकी या छपरी छपरी छोरी आर उनो किछो खास पिया तो आगे बढ़ते हैं मा को खुन मा के मरा ड्रेस वे प खुन मा के मरा रे लू ड्रेस वे प तांगो तेरा मैं खुन मा के मरा रे सॉट वे पम तान लिखा नो जींस सूट वे पम तान लिखा नो जो कि जुंगा खुइमा हम ना रे प्रो सो जो प्रम जो लंग क्रो छो प जो जो छम व सेब लो हो गया सु फ्रागे आरो इसो गासो खुइमा पर है खुइमा खुइला वो इसला कॉम्बेर प्याम वे खुइ बिजन जे पते आरो इसो बिजन जे करे जगे त कोनो कॉम्बेर में नाले रे जगे इसो खुइमा पर गे रुमा पर रुमा रे जे उल्टा पल्टा हरकत प्यार कर आए लुरो ख्याचा प्रली ख्याचा प्याले ना लोमी के पते हमलो ना खुइमा मह के पते हमलो ছে এই আজারা বাজারা ভিতর টাঙে ক্রালো না লু না লুহি বেকরা খুইমফ্রাম লুপ্রাগে দে ওভার এক পিহা হতো খুয়ামি সমজি পাগল লড়কি মোট নচে আমু না থ খেয়ালে গা প্র খেয়ালা বলে হিন্দি লা বল নেপালে লা বল মিজু মু লা বল সা মু লা বল খেয়াঁচবা মু লা বল হেলে ক্রা তেতুগা অল দা ওয়ার্ল্ড মা টেতু সলে বনি রে মানে তেতু থুকে এতুচাম থুকে মানে না মাচার রং ইয়া চিগা রং মানে চান্স বট তে তু তু বয়ে না মানে তু বয়ে রে আবার না তে তু তে ও ও চিল ব্রো চিল চিল এলো মেন পাও চা দেখো আমি দে না লে রে দে কো প্র চা যে সে থি রে লু খ্যাং চা পিয়াং লি খ্যাং চা লু লি খ্যাং চা তে তু পিয়াং লি তে লু প্র হো চা কোনো অধিকার মিহি গো তিও উগেলে ন কোন ক আরো উবল হো ই জায়গা মহল ইয়া মনয় লু কা প্র হো চা জায়গা ইয়া দে তে দিনি আরো আচা প্র রে পুয়ে মা নাও রে হুকনা সিরি পুয়ে মালে সলাবা রে গা মরা রে ইগলে গা দুই কথা তো কম বঙ্গুজি মালে সনালে পরাম ব ফ্রি রং রে ফ্রি মহনা মা যা মতে তো উক্রেব ক্রেব মু থুনে রে না ক্রেব ক্রেব না ফ্রি গু না লুপ ওয়া ভাই ওয়া ইয়োগা মা র‍্যাপার ফ্র হনা চিগে র‍্যাপার লু ক্রায় খগ র‍্যাপ লু র‍্যাপ র‍্যাপ যে প্রস্তাব র‍্যাপ লু আর কনফিউজ আর কোন লরো ফিগারও মে ক্রায় ये कुरु ए एसलु पय मल ता थेलु पोरा इ लम गे ना ता लम गे ता नो लम गे नो ल यो पो ब्रो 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 इ चम प्रगे कराय ता लम नो ल यो होय ता मिया ब्रो रे कराला ते लिविन रे प्र कराय ओ खोगो रे लहार बे राहु जे मल तेंगा काम हो के जे मल या तेंगा रो गय जा आजरा बाजरा माशा बतले आजरा मा जे प्रहम थाकरा आला जोश जोश मा थोक ते तु बेपर मले पंगा त पिस वे नी परे मैंने ते तु बेपर मले पंगा मे प्रॉपर आज पहले बार फर्स्ट टाइम जा 2024 ना खोमा वे नी पर दिल से लगता है भाई खोमा गर्लफ्रेंड ही ले रे छगले से खोब रे गले ले वे ने लियो फ्रेंड मन ते तु मा वे ने मारे यो कंफ्यूज अच्छा खो ले त ब्रेंगा खो खर त ब्रेंगा यो खर कर आया जा नालो ले निजे नालो और एक चीज सस्ता नशा कम किया करो ठीक है तो आगे बढ़ते देरा तो खूब रहा ना মারমা গা মিথি লালা বসমেশিলা খেক বন্ধু জোছব খেপ রবাও বাপরে পুষ্পি আমি চাই কৌরে কৌরে লাপাম রা আনাই আগুরা তাঁরি সা থা জঞ্জেরা তেরে ভাই আর গিয়া ডিস এগ্রি করা প্রহম থাও মেন চিকা যা ও তোমার গিয়ে তসমার ও ফাঁসর হিরে যা তসমার এসর কুলালা বলে সমায়ের মনে হয় যেতে এক ব্যাপার আর বন্ধু এক ব্যাপার করা কুলালা ফাসা নিজা গালত মহ নালে ল চুকি যাও চে যাম রাগে আজারা বাজারা নালে কেদে বন্ধু রইব লাও হাজবেন্ড যারা মরিব রে নাল নালে রে ছাপরি চোল ছাপরা চোল গা মানে নালে আছে গছ গো প্রলেঙা ফ্রাগে তমল হার খামনা হারে ছাপরি ছাপরি গার্লস ছোনা ফা ছাপরি গার্লস তা থাই ছাপরি পূজা মা তে ফোটা তো হুম মিয়া কোঙ্গ তে ইচ মা দে মিয়া গং থামা তাম মিয়া কোঙ্গ তে গং থামা তাম তো বুঝে ওয়ে হুম চক গলাব হ্যালো গাদ মা দে এফ দি মংসা মক ছইলে ইয়া রিগাব চংব না দে মালে চকে এ দেখো এফ দি মংসা খব গা রাখছ পিয়াও কে গস্তা উমারে বেশি মলে
क्योंकि इधर करें ये सोच प्रॉल है अच्छा माने वे से छपरी वो छपरा जो भी हो किंतु प्रहरी का वो तो फिर को करे कौन है करा है ची अच्छा लेंगे आपको प्रामे तक ভিডিও দেখাও তোমার হরকতে ইচ্ছা ভিডিও দেখাও ফ্রি দো আর ভিডিও লাইমে সো সি ইউ এগেইন।